पंछान करने च मददगार होग। अभ्यास दौरान कोविन एप्लीकेशन दी जांच बी होग, जिसी खास कोविड-19 टीकाकरण अभियान लेई गै विकसित कीता गेदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अज्ज आपूं अपना कम्म शुरू करने आह्ले स्टार्टअप्स कल्लै दियां बहुराष्ट्रीय कंपनियां होङन। अज्ज वर्चुअल माध्यम राहें ओडिशा च आईआईएम संबलपुर दे स्थायी परिसर दा नींह पत्थर रखदे मौके उ'नें एह् गल्ल आखी। प्रधानमंत्री होरें आखेआ जे बदलदे समें मुजब छड़ा ओह्दी रफ्तार गै चलना काफी नेईं होंदा, ओह्दे शा बी तेज चलदे होई अगड़े बधने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे समें दी मंग छड़ा संस्थान चलाना नेईं, सगुआं एह् गल्ल बी यकीनी बनाना ऐ जे इं'दे नै आम लोकें दा बी भला ते फायदा होऐ, उं'दे जीवनै च बी बदलाव ते बेहतरी आवै। मोदी होरें आखेआ जे स्हेई प्रबंधन, नमियें काढें, उं'दे एकीकरण ते उ'नेंगी पूरी चाल्ली अपनाने पर आधारित इक व्यवस्था ऐ ते जेह्ड़े लोक विकास दी द्रौड़ च पिच्छे रेही गेदे न, उ'नेंगी बी विकास दी बत्ता पर अगड़े लेई जाने लेई कन्नै जोड़ना होग। उ'नें आखेआ जे मकामी उत्पादें गी अंतर्राष्ट्रीय सतह पर पंछान दुआने लेई ते कन्नै देसै गी आत्मनिर्भर बनाने लेई प्रबंधन कन्नै जुड़े दे लोकें गी अग्गे होइयै मती म्हत्तवै आह्ली भूमिका निभानी होग। केंद्री मंत्री प्रकाश जावड़ेकर होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी लोकप्रियता दिनो-दिन बधदी जा'रदी ऐ, जेह्दा सबूत दुनिया दे प्रमुख नेताएं दी लोकप्रियता दा आंकलन करने आह्ली अमरीकी कंपनी दी ताजा रेटिंग ऐ, जेह्दे मुजब मोदी होरें गी पसिंद करने आह्लें दी दर 55% कोला बी मती ऐ। अज्ज दिनें नमीं दिल्ली च इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे मोदी हुंदी लोकप्रियता दा इक प्रमुख कारण विकास बाद्धे दे बारे च उंदी इक निश्चित ते स्पष्ट सोच ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। केंद्र सरकार ने सब्भनें कार्यरत मुलाजमें गी दिव्यांगता सरबंधी मुआवजे दे दायरे अंदर आह्नने दा फैसला कीता ऐ, जेकर ओह् अपनी ड्यूटी अंजाम दिंदे बेल्लै दिव्यांग होई जंदे न ते इस दिव्यांगता दे बावजूद उनेंगी सेवा च बरकरार रक्खेआ जंदा ऐ। अमले, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी मामलें दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल इस बारै ऐलान कीता। डाक्टर सिंह होरें गलाया जे इस फैसले कन्नै केंद्री थेहारबंद पुलस बलें जिआं सीआरपीएफ, बीएसएफ ते सीआईएसएफ दे घट्ट उमरी दे जवानें गी मती राहत थ्होग, कीजे उंदी नौकरी च इयै नेह् दिव्यांगता सरबंधी मामले मते सामने औंदे न। भारती फौज लद्दाख च पैंगोंग झील दे इलाके च गश्त बधाने ते अपनी मौजूदगी गी निग्गर बनाने लेई मुल्खै च त्यार किश्तियां उत्थें तैनात करोग। एह्दे लेई भारती फौज ने 12 किश्तियां हासल करने लेई इक कंपनी गी ठेका दित्ता ऐ, जेह्दे पर हाल च गै दस्तखत कीते गे न। भारत च त्यार एह् किश्तियां इस इलाके च मतियां कारी दियां साबत होङन ते इंदा इस्तेमाल पैंगोंग ते एह्दे आले-दुआले दे इलाके च गश्त ते सैनिकें दी तौले ते तेजिया कन्नै तैनाती आस्तै कीता जाई सकोग। समाचार एजेंसी एएनआई मुजब, इनें किश्तियें दा निर्माण गोवा शिपयार्ड लिमिटेड पासेआ वास्को डे गामा च कीता जा'रदा ऐ। इनें किश्तियें दे अग्गे ते पिच्छे दौनें बक्खी बंदूकां लग्गी दियां होङन ते एह् सैनिकें गी लेई जाने च बी सक्षम होङन। मती तेजिया कन्नै गश्त करने आह्लियें इनें किश्तियें दी पैह्ली खेप मई 2021 च हासल होनी शुरू होई जाग। इंदा संचालन ते रक्ख-रखाऽ भारती फौज दी इंजीनियरिंग कोर पासेआ कीता जाग ते इंदे नै उंचाई आह्ले इलाकें च दूरै तगर फैली दियें सीमाएं पर तक्क रक्खने च बी मदाद थ्होग। पुलवामा जिले दे त्राल इलाके च अज्ज होए दे इक ग्रनेड हमले च सत्त आम नागरिकें दे जख्मी होने दी खबर ऐ। पुलसै मुजब, जिले दे त्राल बस अड्डे कश तैनात सुरक्षा बलें पर किश बेपंछानू आतंकवादियें ग्रनेड सुट्टेआ, जेह्दे कारण सत्त आम नागरिक जख्मी होई गे। सब्भनें जख्मियें गी तुरत अस्पताल पजाया गेआ, जित्थें उंदा इलाज चला करदा ऐ। उआं, सब्भनें दी हालत स्थिर दस्सी जा करदी ऐ। रामबन दे जिला विकास कमिशनर नाजिम जई खान होरें जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें च आधार कार्ड तैयार करने लेई नांऽ दर्ज करने दे कम्मै च लग्गे दे अधिकारियें ते प्राइवेट एजेंसियें दे प्रतिनिधियें कन्नै इक बैठक लाइयै कुल त्र'ऊं गेड़ें च सब्भनें तसीलें च बाकी रौंह्दे लोकें दे नांऽ दर्ज करने दे कम्मै गी 100% पूरा करना यकीनी बनाने लेई औपचारिकताएं दे बारे च तफसीली गल्लबात कीती ऐ। डिप्टी कमिशनर होरें सब्भनें अधिकारियें ते सरबंधत होरनें लोकें गी आखेआ ऐ जे आधार लेई नांऽ दर्ज करने दे कम्मै गी मिशन दी भावना कन्नै तोड़ चाढ़ेआ जा ते इस गल्लै गी बी यकीनी बनाया जा जे इस पूरी प्रक्रिया गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर पूरा करी लैता जा। आकाशवाणी कन्नै इस बारै गल्लबात करदे होई नाजिम जई खान होरें गलाया। डिस्ट्रिक्ट रामबन में हमने एक अहम मीटिंग, आधार, जो लेफ्ट ओवर फैमिलीज हैं जिनकी अभी तक आधार एनरोलमेंट नहीं हो पाई है, उसके लिए एक स्पेशल कार्यक्रम चलाया जा रहा है 6 तारीख से। तीन फेजेस में ये कार्यक्रम होगा। अलग-अलग विलेजेस में एनरोलमेंट ड्राइव कराई जाएगी। 0 एज ऑनवर्ड्स जो जो आधार एनरोलमेंट के अभी तक जिन्होंने नहीं करवाई है, उनसे अपील की जाती है कि इस एनरोलमेंट ड्राइव का फायदा उठाएं। डोडा जिले च आम लोकें गी आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सेहत योजना दे फायदे हासल होना शुरू होई पे न। सेहत मैहकमे दे ऐहलकारें मुजब, कार्ड हासल करने परैन्त अजें तगर 1200 लोकें इस योजना दा लाह् हासल करी लैता ऐ। इस स्कीम तैहत लाभार्थी गी 5 लक्ख रपें तगर दा मुफ्त इलाज उपलब्ध करोआया जंदा ऐ। गौरमेंट मैडिकल कालेज डोडा दे मैडिकल सुपरिंटैंडेंट डाक्टर युद्धवीर कोतवाल होरें इस पैहलकदमी बारै मती जानकारी दिंदे होई गलाया। नई स्कीम जो J&K के लिए स्पेसिफिकली है, जिसमें हर एक यहाँ का सिटीजन है, आयुष्मान भारत का जो है वो बेनिफिट मिलेगा। सेहत के नाम से जो स्कीम एक लॉन्च की है, हर एक इंसान जो भी यहाँ पे आ रहा है, पहले डॉक्टर के पास जैसे जाता है, वो डॉक्टर जो है उसको जैसे एडमिशन के लिए दे रहा है, एडमिशन के बाद वो एडमिशन काउंटर पे जाता है, वहाँ पे ही हमने एक और लड़का रखा है जो बायोमेट्रिक जो है उसका पंच करता है। उसके बाद बायोमेट्रिक करके उसका जो है आधार के हिसाब से जो हम वो फेच करेंगे उसका हाउस होल्ड आईडी। आकाशवाणी कन्नै चेचे तौरा पर गल्लबात करदे होई अब्दुल लतीफ नांऽ दे इक लाभार्थी ने सेहत योजना बारै अपने विचार सांझे कीते। सर, हमें बहुत फ़ायदा मिला सर। मेरी मम्मी जी थी, हॉस्पिटल में एडमिट हुई थी, तो इनका फ्री इलाज हुआ सर। गरीबों के लिए जो सरकार ने गोल्डन कार्ड का सर निकाला हुआ है, इसमें बहुत फ़ायदा मिल रहा है। सरकार को बहुत बहुत धन्यवाद है जिन्होंने ये स्कीम निकाली है और हमारे गरीबों की पूरा मदद हो रही है सर। मंदरें दे शैहर जम्मू च सैलसफा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै सैलसफा निदेशालय जम्मू ने त्र'ऊं दिनें दे जम्मू गंडोला उत्सव दा आयोजन कीते दा ऐ, जेह्दा मकसद बागे बाहू गी महामाया ते पीरखो कन्नै जोड़ने आह्ली बागे बाहू गंडोला सुविधा बारै लोकें गी जानकार बनाना ऐ। बागे बाहू गी महामाया कन्नै जोड़ने आह्ले पैह्ले चरण दी जित्थै शुरुआत करी दित्ती गेदी ऐ, उत्थै गै महामाया गी पीरखो कन्नै जोड़ने आह्ला दूआ चरण बी तकरीबन मुकम्मल होने गै आह्ला ऐ। सैलसफा मैह्कमे दे सचिव सरमद हफीज होरें इस बारै गलाया जे एह् पैह्लकदमी जम्मू गी इक स्वतंत्र सैलसफा थाह्रै दे तौर उप्पर विकसित करने च बड़ी मती मददगार साबत होग। उनें आखेआ जे मकामी लोकें ते बाह्रा थमां औने आह्ले सैलानियें आस्तै जम्मू च गंडोला सुविधा दा शुरू होना इक सुखना सच्च होने आह्ला लेखा ऐ। उआं, कोविड-19 महामारी गी दिखदे होई J&K cable car corporation सैलानियें ते आम लोकें दी सुरक्षा दे मद्देनजर सरकार पासेआ जारी मानक संचालन आह्लियें सभनियें प्रक्रियाएं दा पूरा-पूरा पालन यकीनी बना करदी ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। कोविड-19 टीकाकरण दी समूलची प्रक्रिया दा अभ्यास जम्मू दे सरवाल अस्पतालै च कीता गेआ। मैह्कमा सेह्त दे माली कमिशनर होरें आखेआ जे समूलचे जम्मू कश्मीर च टीकाकरण अभियान पूरी चाल्ली बवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई जरूरी सब्भै बंदोबस्त कीते जा करदे न। केंद्री सेह्त मंत्री हर्ष वर्धन होरें आखेआ जे कोविड-19 दा टीका समूलचे मुल्खा च हर कुसै गी मुफ्त लाया जाग। कोविड-19 दा राष्ट्रव्यापी अभ्यास जारी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अज्ज अपना कम्म शुरू करने आह्ले स्टार्टअप्स कल्लै दियां बहुराष्ट्रीय कंपनियां होङन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ ऐ जे केंद्र ने ड्यूटी दौरान विकलांग होने आह्ले मुलाजमें गी दिव्यांगता मुआवजा देने दा फैसला लैता ऐ ते भारती फौज लद्दाख च पैंगोंग झील ते एह्दे आले-दुआले दे इलाकें च निगरानी ते गश्त बधाने लेई उत्थें मुल्खा अंदर त्यार ते थेहारें कन्नै लैस किश्तियां तैनात करोग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।